नमस्कार। आज आमे भगवद गीतार गभीर शिक्षा और जीवनर सबुठारु बड़ सत्य को खूब सहजरे बुझिबा। भाबंतु तो जेतेबेले ठीक आउ भूल भितरे बाट दिसेनी सेतेबेले मनीष प्रकृति रे क्यों बाट बाछिबा कथा। कुरुक्षेत्र युद्धरे निज लोकंकु देखि अर्जुनंक मनरे जो कोह सृष्टि हेला ताहा थिला मानव जातिर सबुठु बड़ द्वंद्व। गीता कहे एही भौतिक शरीर नष्ट होई जाए सत, किंतु आत्मा संपूर्ण अमर एवं अविनाशी अटे। एबे आसंतु कर्मयोग कथा बुझिबा। कोनोसी फलर आशा न रखी केवल निज कर्तव्य करिजिबा ही मूल मंत्र। प्रकृत सन्यास माने कर्म छाड़ी देबा नुहे, बरं काम करिबा, किंतु तार फल प्रति थिबा मोहकु संपूर्ण त्याग करिबा। आमर एही अस्थायी शरीर आउ शाश्वत आत्मा भितरे थिबा फरक को केवल प्रकृत आत्मज्ञान ही चिन्हाई पारिबो। आउ एही मन यह भारी चंचल ध्यान एवं ज्ञान माध्यम रे ही यहाकु आयत्त करी अंधकार दूर करी हेबो। कर्म ज्ञान ध्यान हेउ बा भक्ति बाट अलगा हेले मध्य सबु मार्ग सेही गोटिए दिव्य लक्ष्य रे ही पहुंचाए। सबुठारु आश्चर्यर कथा हेला एही विशाल ब्रह्मांड ओ समग्र सृष्टि सेही एकमात्र ईश्वरीय सत्तांक भितरे ही लीन। सत्य ओ दयारे पूर्ण निष्कपट भक्ति ही मोक्ष पाइबार सबुठारु सहज एवं श्रेष्ठ बाट। शेषरे गोटिए प्रश्न, एते पूर्ण हेले भी आमर आजिकार एही व्यस्तबहुल जीवन रे आमे एहाकु किपरि प्रयोग करि परिबा? प्राचीन युद्धभूमिर ज्ञान आजिर आधुनिक समस्या गुड़ी को केमिति समाधान करि पारिबो ताहा भाबिले आश्चर्य लागे ना। कारण गीता केवल एक धर्मग्रंथ नुहे, एहा हेउची आम जीवन जीवार एक संपूर्ण मानुआल। आसंतु प्रथम भागर आरंभ करिबा। बाहर दुनिया सह लढ़िबा पूर्वरु निज भितरर शत्रु को हराइबा निहाती जरूरी। श्रीकृष्ण कहिचंती भय ही सबुठारु बड़ शत्रु। किछि बड़ हासिल करिबाकु हेले प्रथमे भय को जितिबाकु पड़िबो। सेही पड़ी राग खूब क्षतिकारक। एहा मोह सृष्टि करे, स्मृति भ्रम कराए, आउ शेषरे बुद्धि नष्ट करिदिए। तेणु मन नियंत्रण रे थिले से आमर सबुठु भल सांग, किंतु अनियंत्रित हेले ताहा ही बड़ शत्रु। टंका क्षमता किंबा रूप भली अस्थायी जिनिसरु अहंकार आसे। मने रखिबा प्रकृत महानता केवल नम्रतारे ही थाए। एबे द्वितीय भाग एही बाह्य जगतरे आमे केमिति सठिक भावरे काम करिबा उचित ताहा आसंतु देखिबा। परिवर्तन ही संसारर नियम। सुख परे दुख आसीबो ही आसीबो। तेणु अत्यधिक गर्व बा निराश हेबा अनुचित। कर्मर नियमरु केही भर्ती पारिबेनी। जेमिति कर्म करिबा ठीक सेमिति फल आमकु निश्चय मिलिबो। एहा ही ध्रुव सत्य। अन्य मानकु कॉपी करिबा बदलरे निजर स्वतंत्र कर्तव्य को निष्ठार सह पालन करिबा हेउची सबुठारु श्रेष्ठ काम। वर्तमान अंतिम भाग एथिरे आमे आध्यात्मिक दृष्टिकोण एवं किछि शाश्वत सत्य उपरे ध्यान देबा। प्रकृत भक्ति माने केवल पूजा पाठ नुहे, एहा हेउछि भगवान को प्रति निस्वार्थ पर भल पाइबा एवं अतुट विश्वास। आत्मा अमर। आमे जेमिति पुराणा पोशाक बदलाई नुआ पिंधु, आत्मा ठीक सेमिति नुआ शरीर ग्रहण करे। जेतेबेले सबु रास्ता बंद लागे मने रखिबा भगवान कहिसंती जिए मोर शरण निये मु ताकु केबे छाड़ेनी। एही 10टी शिक्षा को जदि आमे दैनंदिन जीवन रे प्रयोग करिबा तेबे अनेक समस्या दूर हेबा सह अपार शांति मिलिबो। टेके भाबंतु तो एही शाश्वत शिक्षा गुड़िक मध्यरु आज केउ गोटिए शिक्षा आम जीवन रे सबुठु बड़ परिवर्तन आनिबो। प्रकृत रे मनीषर मन आउ प्रकृति भितरे सबु बेले एक अदृश्य महाकाव्यिक संघर्ष लागि रही थाए। चतुर्दश अध्याय कहे सत्व रज आउ तम एही तीनोटी गुण आमकु केमिते नियंत्रण करे ताहा बड़ रहस्यमय। एही संघर्षरु बाहरी पंचदश अध्याय आमकु सीधा सर्वोच्च सत्ता बा पुरुषोत्तमंक पाखकु नहीं जाए। आउ सबुठु सुंदर कथा हैला सेही सर्वोच्च शक्ति आम समस्तंक भितरे अति शांति रे विराजमान करूछंती। 16 अध्याय देखाए दुईटी रास्ता। गोटिए पटे दया भली दैवी गुण आउ अन्य पटे क्रोधर आसुरिक प्रकृति। 17 अध्याय बुझाए जे आम निजर अंतर्निहित स्वभाव ही आमर गभीर श्रद्धा को आकार देइथाए। आउ मने रखंतु केवल पवित्र और निष्कपट श्रद्धा ही आमकु ईश्वरंक पाखकु नै जीवर एकमात्र बाट। एही अद्भुत यात्रार शेष हुए अष्टादश अध्याय रे, जहा प्रकृति रे मोक्ष बा आध्यात्मिक मुक्तिर चूड़ांत वार्ता दिए।
ଏହାର ମୂଳ ବାର୍ତ୍ତା ବହୁତ ସରଳ। ସବୁ ସାଂସାରିକ ଚିନ୍ତା ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ଆଉ କେବଳ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶରଣାଗତ ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ଏହିଭଳି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମର୍ପଣ କଲେ ଭଗବାନ ଆମକୁ ଚୂଡ଼ାନ୍ତ ମୁକ୍ତି ଦେବା ପାଇଁ ଏକ ଅଟଳ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି। ବାସ୍ତବିକ ନୁହେଁ କି? ତେଣୁ ନିଷ୍କାମ କର୍ମ କରନ୍ତୁ, ନିଜ ମନକୁ ଆୟତ୍ତରେ ରଖନ୍ତୁ ଆଉ ସତ୍ୟ ପଥରେ ଚାଲନ୍ତୁ। ଏହା ହିଁ ମୁକ୍ତିର ମାର୍ଗ। ଫଳ କ'ଣ ମିଳିବ ସେ କଥା ନ ଭାବି ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରି ଚାଲିବା ହେଉଛି ଜୀବନର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଅଭ୍ୟାସ। ଏହି ମହାନ ଶିକ୍ଷାଗୁଡ଼ିକ ଆମକୁ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଶାନ୍ତି, ସଫଳତା ଆଉ ଶେଷରେ ମୋକ୍ଷର ସୁନ୍ଦର ରାସ୍ତା ଦେଖାଏ। ଟିକେ ଭାବନ୍ତୁ ତ, ଯଦି ନିଷ୍କାମ କର୍ମ ହିଁ ପ୍ରକୃତ ଶାନ୍ତି ଆଣେ, ତେବେ ଆଜି ଆମେ କେଉଁ ଫଳର ଆଶାକୁ ଛାଡ଼ିପାରିବା? ଟିକେ କଳ୍ପନା କରନ୍ତୁ କୁରୁକ୍ଷେତ୍ରର ସେହି ମହାଭୟଙ୍କର ଦୃଶ୍ୟ। ଦୁଇ ବିଶାଳ ସେନା ମୁହାଁମୁହିଁ ଆଉ ଶଙ୍ଖନାଦରେ କମ୍ପୁଛି ଧରିତ୍ରୀ। ବିପକ୍ଷରେ ନିଜର ପରିବାର। ଅର୍ଜୁନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ। ଗଭୀର ମାନସିକ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ନିଜର ପ୍ରିୟ ଧନୁ ଗାଣ୍ଡିବକୁ ତଳେ ପକାଇଥିଲେ। କେବଳ ରାଜ୍ୟ ଲାଳସାରେ ନିଜ ପ୍ରିୟଜନଙ୍କୁ ହତ୍ୟା ଅସମ୍ଭବ। ଆଉ ଠିକ୍ ଏହି ଚରମ ସଙ୍କଟରୁ ହିଁ କାହାଣୀର ଆରମ୍ଭ। ଏହା ଦେଖି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତୀବ୍ର ପ୍ରଶ୍ନ କଲେ, ଏମିତି ଦୁର୍ବଳତା କାହିଁକି? ଉଠନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରନ୍ତୁ। ଏହି ଗଭୀର ଶୋକକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏକ ମହାସତ୍ୟ ପ୍ରକାଶ କଲେ। ଆତ୍ମା ଅନନ୍ତ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅମର। ଯେମିତି ଆମେ ପୁରାଣା ପୋଷାକ ବଦଳାଉ, ଠିକ୍ ସେମିତି ଅବିନାଶୀ ଆତ୍ମା କେବଳ ଏକ ନୂଆ ଶରୀର ଧାରଣ କରେ। ଏକଦମ ଚମତ୍କାର କଥା। କିନ୍ତୁ ଯଦି ଆତ୍ମା ଅମର, ତେବେ ପ୍ରକୃତରେ ଆମ ପାଇଁ ସଠିକ୍ କର୍ମ କ'ଣ? ଏଠାରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଦେଖାଇଲେ କର୍ମଯୋଗର ମାର୍ଗ। କୌଣସି ଫଳର ଆଶା ନ ରଖି କେବଳ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରି ଚାଲ। ଏହା ହିଁ ନିଷ୍କାମ କର୍ମ। କର୍ମ କରିବା ଉପରେ ଆମର ଅଧିକାର ଅଛି ସତ, କିନ୍ତୁ ଏହାର ଫଳ ଉପରେ ଜମାରୁ ନୁହେଁ। ଏବେ ଆସିଲା ଆଉ ଏକ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ। ଏକ ଅସ୍ଥିର ଏବଂ ଚଞ୍ଚଳ ମନକୁ କେହି ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବ ବା କିପରି? ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସ୍ୱୀକାର କଲେ ଯେ ଏହି ମନ ହିଁ ଆମର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ମିତ୍ର କିମ୍ବା ସବୁଠାରୁ ଭୟଙ୍କର ଶତ୍ରୁ। ଏହି ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କେବଳ ଦୁଇଟି ଜିନିଷ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ତାହା ହେଲା ନିରନ୍ତର ଅଭ୍ୟାସ ଏବଂ ମାନସିକ ବୈରାଗ୍ୟ। ସବୁ ସନ୍ଦେହ ଦୂର କରିବାକୁ ଯାଇ ଅର୍ଜୁନ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେହି ପ୍ରକୃତ ଦିବ୍ୟ ବିଶ୍ୱରୂପ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ପାଇଁ ଅର୍ଜୁନ ଦେଖିଲେ ଅସଂଖ୍ୟ ସୂର୍ଯ୍ୟର ତେଜରେ ଝଳସୁଥିବା ସେହି ମହାନ ବିଶ୍ୱରୂପ। ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅବର୍ଣ୍ଣନୀୟ ଥିଲା। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଭିତରେ ସମଗ୍ର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ଦେଖି ଅର୍ଜୁନ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଚକିତ ହୋଇଗଲେ ଆଉ ସମସ୍ତ ଅହଙ୍କାର ତ୍ୟାଗ କରି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମର୍ପଣ କଲେ। ଏଠାରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଅନ୍ତିମ ଉପଦେଶ ଥିଲା ଅତି ଗଭୀର। ସବୁ ସନ୍ଦେହ ଛାଡ଼ିଦିଅ, ମୋର ଶରଣ ନିଅ ଆଉ ଭୟ କର ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ, ପରିବର୍ତ୍ତନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା। ଅର୍ଜୁନଙ୍କର ନିରାଶା ଉଭେଇଗଲା ଏବଂ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରିବାକୁ ସେ ପୁଣି ଥରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲେ। ଏହି ମହାନ ଦିବ୍ୟ ସମ୍ବାଦ ଜଣେ ନାୟକଙ୍କୁ ଘୋର ନିରାଶରୁ ଟାଣି ଆଣି ଏକ ଅଟଳ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ଆଡ଼କୁ ନେଇଯାଏ। ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଏଥିରେ ରହିଛି ଚିରନ୍ତନ ଶିକ୍ଷା। ସର୍ବଦା ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରନ୍ତୁ, ସତ୍ୟରେ ଚାଲନ୍ତୁ ଓ ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତୁ। ତେବେ କ'ଣ ଏହି ପ୍ରାଚୀନ ମହାମନ୍ତ୍ରଗୁଡ଼ିକ ଆଧୁନିକ ଜୀବନର ପ୍ରତିଦିନ ସଂଘର୍ଷରେ ଆମର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଅସ୍ତ୍ର ହୋଇପାରିବ? ଟିକେ ବିଚାର କରନ୍ତୁ।